द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। अखरी वकारा आज़ाद नज़्म। चवनि था सभु अॼुकल्ह मां उॾामंदो वञा थो, चवनि था सभु अॼुकल्ह मां उॾामंदो वञा थो, पवे न को कदम ज़मीन ते पाण खे रोकियां थो। अखरनि जो ही खेल पियो थो हले विच असांजे, अखरनि जो ही खेल पियो थो हले विच असांजे, वञे कोई अची लिखी सिक सां जेको पढ़िजे थो। चवनि था सभु अॼुकल्ह मां उॾामंदो वञा थो। चयो हो कबीर कनि था शक माण्हू, चयो हो कबीर कनि था शक माण्हू, सो नेण पंहिंजा सदा झुकाए रखां थो। मुंहिंजो वेठो आहियां ॿुधायां कीअं ज़माने खे, मुंहिंजो वेठो आहियां ॿुधायां कीअं ज़माने खे, खेल अखरनि जो त को ॿियो पियो करे थो। चवनि था सभु अॼुकल्ह मां उॾामंदो वञा था। बराबरि अर्थ त हिकु हिकु अखर जो सम्झ में बि न अचे थो, बराबरि अर्थ त हिकु हिकु अखर जो सम्झ में बि न अचे थो। बेबसी लाचारी कजे छा, लिखिजी वञे जेको हुनखे वणे थो। बणिजी कठपुतली हुनजे लिखे ते अदाकारी कयां थो। रचनाकार जो खेल आज़ाद सचल तव्हां वांगुरु ॾिसां थो। बणिजी कठपुतली हुनजे लिखे ते अदाकारी कयां थो। रचनाकार जो खेल आज़ाद सचल तव्हां वांगुरु ॾिसां थो। चवनि था सभु अॼुकल्ह मां उॾामंदो वञा थो, मां उॾामंदो वञा थो। मां SP सर, गांधी नगर, कोल्हापुर।